दुनिया ये ठही शायर असांजा पैदा थिया धरती ते पूरे दुनिया अंदर सब खां वॾे में वॾो असांजे इन मुल्क में शायर शाह अब्दुल लतीफ़ भिटाई, अलामा इक़बाल, मुख़्तलिफ़ शायर अदीब रही चुका आहिनि। ऐं अॼु जो ही प्रोग्राम पंहिंजो अवामी प्रेस क्लब जे तवस सां हिते तमामु घणी ख़ुशी थी ऐं असांजे माण्हुनि इहे ॻाल्हियूं विसारे छॾियूं आहिनि। शाइरनि खे ॿुधणु, शाइरी किताब पढ़णु उन्हनि खे विसारे छॾियो आहे। इहो हिननि हिकिड़ो जिद्दत तरीक़े सां करो वरी असांजे माण्हुनि में इहो शऊर आंदो आहे त असां उन्हनि पुराणनि शाइरनि खे, पुराणो असांजा अदीब, पुराणे जेके असांजा किताब आहिनि जेके असांजे हिन इनक़िलाबी माहौल ते लिखिया विया आहिनि, इनक़िलाब जिन किताबनि ज़रिए इनक़िलाब आंदो, जिन शाइरनि इनक़िलाब आंदो, त उन तवस सां असांजे हिते ॿाराड़ीअ जा जेके बि शाइर आहिनि उन्हनि लाइ करे हिकिड़ो हिते अॼु हिकिड़ो मजमू गॾु थियो आहे। उन्हनि जी शाइरी ॿुधण लाइ करे, उनजो फ़न जो मुज़ाहिरो करण लाइ करे हीउ मेड़ाको कोठायो आहे ऐं हिते असांखे अची ॾाढी ख़ुशी थी आहे। उमेद थो करियां त अहिड़ा प्रोग्राम, अहिड़ा असांजा नौजवान ऐं असांजा जेके हिते इलाइक़े जा शाइर आहिनि उन्हनि खे पंहिंजी कारकर्दगी ऐं पंहिंजी उनजी शाइरी करण जो त मौक़ो फ़राहम कयो वेंदो।